राम राम भाई सारा ने, मैं भाई, मैं अपना साहिल शर्मा भाई। और साहिल शर्मा भाई, आज भाई आ लिए थे भाई कंपनी में तै, आज थोड़े जल्दी आ लिए थे, जल्दी आ लिए थे, मैं आ लिया था भाई 6:30 बजे ही। 6:30 बजे आया था भाई मैं, 6:30 बजे आया था भाई। फिर रोटी को था, रोटी को खाना बनाया था भाई, खाना। फिर भाई मेरे तै बोले, भाई चाह चू चढ़ा दे भाई, चाह चू चढ़ा दी थी, चाह चढ़ा दी भाई। फिर तो ना भाई खान पीन के रोटी रोटी हो गई भाई, गरम गरम पानी चढ़ाया था आंदे, फिर थोड़ा गरम थोड़ा रह रहा है। यो पानी गरम लगा रखा है या रॉड लगा रखी भाई हमने। यो पंखा है, पंखा चला के सोया करे भाई। ये भाई करंट देखा है, होली पाछे, होली के बाद में भाई गर्मी होने लगी, अब ठंडा ठंडा पानी तै शुरू करांगे नहाना। ये भाई मन्ने तो भाई गर्म पानी तै नहाना पड़ेगा भाई, गर्म तै नू नहाना पड़ेगा, तेरा एक्सीडेंट हो जाने मेरा पा का हो जा है। देख, जो हो रहा तेरा गोड्डा, एक्सीडेंट होया था यार, तो शिकंजे घले थे भाई जाड़े, शिकंजे घले थे भाई। फिर डॉक्टर ने बोला, भाई गर्म पानी तै नहाना है, थोड़ा खून वो हो रहा ना, थोड़ा जम रहा, लो तै जाएगा, मतलब गर्म पानी तै तड़का लगा लिए, तड़का लगा लिए भाई। उन डॉक्टर ने कहा था, फिर कहा था भाई, फिर ये ठीक सै जी डॉक्टर जी, उसकी तो भाई बात माननी पड़ेगी ना, पा जद ठीक होगा, जद खून खुलेगा। फिर पा भाई अभी मुड़वा मुड़ा है भाई, थोड़ा मोटा इतना पा मुड़ा है, थोड़ा जोर लगा वहाँ जद। देख लिए, यो देख, ये इतना बच जाए, ये देख इतना, ये इतना फालतू हो जाए ये पा देख। और भाई आप कैसे हो? आप सभी अच्छे होंगे भाई। सुबह सुबह खाना कित खाया होगा भाई आपने, उठे होगे, कोई 9 बजे उठा करे, कोई 10 बजे, कोई ड्यूटी पर जाता होगा, कोई भाई सब पहले उठ लिया भाई, हम 6:30 बजे उठ लिया। हाँ, और बताओ भाई कैसे हो भाई? यो भाई हमारा पंखा चल रहा है भाई, फैन, मतलब पंखा ही बोला करो, फैन फोन नहीं बोलना आंदा भाई मन्ने तो। यो भाई थोड़ा घाम घूमने का डर लग रहा है, थोड़ी ओसी पड़ रही थी सुबह सुबह का। गर्म पानी होने वाला हो, मतलब हम भाई वीडियो पर तो दिखाते रहोगे तमने। आज देख लो भाई कितना सुगलो हो रहा हूँ भाई। कंपनी में भाई काम में काम, 12 घंटे खड़ा रहना पड़ेगा भाई हमें। ठीक है, क्या करा भाई, खड़ा रहना पड़े काम भाई, मजबूरी करके भाई करना पड़े है काम तो भाई, सब ने करना पड़े है। तो पढ़ाई आला हो, अनपढ़ हो, तो पढ़ाई आला हो तो भाई करनी ही पड़े है। थोड़ी बड़ी बड़ी ठंड है भाई। फिर भाई मैंने खा लिया था खाना खूना भाई, खाना खा लिया मतलब सही। फिर आंटी भाई मैं देख लो कंबल ओढ़ रहा हूँ मैं। कंबल ओढ़ रहा हूँ भाई मैं, देख लो। फिर तो अभी तो भाई ऊपर के दिखाऊंगा, नहा नू के फ्रेश होके फिर मैं दिखाऊंगा, तब ये व्लॉग में देखते रहियो। सब्सक्राइबर 1 सेकंड का सब्सक्राइबर कमेंट शेयर कर देना भाई। फिर भाई मैं उठा था भाई शाम ने, भाई शाम ने उठा था भाई, मैं उठा था भाई, उठ के फिर भाई पानी पूनी लगा था। फिर मैं 5 बजे उठा था, फिर 5 बजे उठा था, 5 बजे उसको गर्म पानी हो गया था, गर्म पानी हो गया था भाई। फिर मैं नहा धो के बत्ती हो गया था, रेडी हो गया था भाई। कपड़े रहे, कपड़े कामल रहे, कुकर के पड़े हैं भाई, यो पंखा रे आयो यार लाग रहा था भाई, यो पंखा, यो मैं यार सुत्या था यार। भाई आपकी बता रहा था ना, सुबह गर्मी ज़्यादा होने लग गई भाई, गर्मी ज़्यादा होने लग गई, बाल सही बाल बाहूंगा था मैं। यो कांगा रहा, यो तेल रहा भाई, ये देखियो भाई, या वासलीन लगाया करूँ भाई। ये लगा के भाई फिर टाइम हो जाएगा कंपनी का भाई, 6:30 बजे जाया करूँ मैं, 6:30 बजे जाया करूँ भाई, 7:30 बजे पहुँचना होया करो, 7, 6 बजे, 6:40 पे पहुँचना होया करो, 6:40 पे पहुँचना होया करो बस। ना खाना खूना मैं भाई, वो बनाऊंगा भाई। आज कड़े सी दुखा भाई, कंपनी में टाल करा के नहीं भाई, का टाल के करना भाई, काम भी जरूरी है। थोड़ा तेल लिया है। भाई, तेल तूल लगाए, बाल कांगा कूंगा पाऊंगा। ये हो जाएंगे सीधे के बाल लगवा करने की जरूरत है, कांगा मारने की जरूरत है। हाई फाई दिखांगे भाई। ये सिम कढवाई थी भाई, एयरटेल में 5G करवाई थी। फिर भाई उन्होंने बोला भाई, 72 घंटा मांग, 72 घंटा मांग, 72 घंटा मांग नहीं पाई। फिर भाई 72 घंटे तो फालतू लागे। इनमें भाई 3 दिन का नाम लिया था, इनमें लागे 4-5 दिन। फिर उस दौरान एयरटेल थोड़ा फोन मिला था बड्डा भाई ना, भाई कद के पोर्ट होगी भाई, घणे दिन हो गए, हमने पोर्ट करनी चाहिए थी, नू है, नू वगैरह वगैरह। फिर भाई सिम पोर्ट करी भाई, उन्होंने बोला भाई 10 बजे का नाम लिया था रात में, फिर उन्होंने 10 बजे सिम पोर्ट करी भाई। जब भी कुछ पे सुबह सुबह उठा भाई, सिम पोर्ट हुई पाई थी। फिर नेट चालू हुआ था भाई, वो पहली सिम का तो भाई रिचार्ज खत्म हो गया था। सब मैं बोला, कुआं देख रही हो, तेल तूल रहे हो भाई। तो टोपिया दूंगा भाई यो। भाई ये बर्तन रह रहे थे भाई, ये धोए थे। भाई कपड़े जचाऊंगा ये भी। बाहर गया था मौसम भाई, शाम का। वो लोग को भाई देख दे जो भाई जूते पारांगे भाई, जूते पार होवांगे तैयार। ये आज ये लाल ते पारने पड़ेंगे, काल भी लाल ते पारे थे भाई। ये जराब कहाँ पर गई? भाई मैं हो गया रेडी भाई, जूते पहन लिए थे, जूते पहन के हो गया मैं तैयार। जूते पहन लिए थे भाई, आके भाई ऑफिस पर मिलांगे भाई। वो लोग को भाई देख रही हो।